नमस्कार मित्रों। रउआ सबके साड़ी के व्यापार करे के बा। और रउआ सोचते सोचते 1 साल हो गई, लेकिन कहाँ से करी कैसे करी समझ में नहीं आवत। कोनो बात नहीं है। अब रउआ खतरा लेके आयल बानी हम सूरत के सबसे फेमस साड़ी जेएफ स्टूडियो। जेएफ स्टूडियो एक मैन्युफैक्चरिंग कंपनी बा। आगे आगे आवता सावन के महीना, तो सावन के महीना में ही नारंगी कलर खूब बिकाई बिहार में। तो रउआ अगर साड़ी के व्यापार करे के सोचित बानी तो डायरेक्ट जेएफ स्टूडियो जो एक मैन्युफैक्चरिंग कंपनी बा एकरा से जुड़ जाए। आज साड़ी के सब वेराइटी हमरा लगे बहुत सस्ता दाम में रउआ खतरा उपलब्ध बा। एमे कोनो तरह के कमीशन ना लगी, डायरेक्ट रउआ घर पे हम पहुंचवा दे। हम आई होलसेल के जो हमार मैन्युफैक्चरिंग के रेट बा वही रेट में रउआ के मिली। और बहुत बढ़िया पैकिंग के साथे जैसन रउआ देखतानी पैकिंग, बॉक्स के पैकिंग अपना बिहार में खूब बिकाला। बॉक्स के पैकिंग में सब साड़ी रउआ घरे पहुंच जाई। तो कैसे पहुंच जाई ई जाने खतरा ऊपर जो नंबर देवल गई बा वो नंबर पे फोन करी। आप फोन करके हमारे सेल्समैन रउआ सब वेराइटी दिखाई। हम बानी बिहारे के और वो बानी बिहारे के, तो काहे ना हमनी दोनों जन मिल के एक शुरुआत करी। जेएफ स्टूडियो के साड़ी बेची, एमे रउआ पैसा कमाएम और 2 पैसा हमरो घर में मिली। जब दोनों आदमी कमाएम तो हमारे बिहार के नामो ऊंचा हुई। तो एक बार बिहार खतरा, जय बिहार, और जुड़ जाए हमरा बिहार के अपन खास दुकान जेएफ स्टूडियो सूरत से। धन्यवाद।